सांभळो मार प्यारे भाईयो, आजेरो कार्यक्रम वास्तु शांती ए निमित्तेती ठिकाणी कार्यक्रम छ। तो संत महात्मा के लागे, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र। तो खरोखरच ये पुण्यभूमीर उपर ए घरेर वास्तु शांती मूळ आपण घरेर पूजा कराछा, जे वेळेन घरेर बांधकाम कराछा, जना पूजा कराछा, वो घरेर माई हा खूप काही जीव जत काही र जको ओर आपणे हातेती काही वेगोण ओर शांती करे सारू। वा। साधू संत केगे। हा। ओर सारू असो ई कार्य छ। तो हमार प्रेमी आभाली भुजंग महाराज सुंदर असो बोले। हा। वसोज ये ठिकाणी उपस्थित हमार मुरली महाराज, वसोज हमार सुभाष महाराज ब्राह्मणवाडा। हा। एक ये ठिकाणी उपस्थित छ। वा, वा। वजी हमार विनोद महाराज सिद्धेश्वर वसुधा ये ठिकाणी उपस्थित छ। वर साथ साथ प्रेम भ्या बी यूट्यूब। हा, यूट्यूब चॅनल प्रेम भ्या ये ठिकाणी उपस्थित छ। तो अतरा बोलतानी मार छोटेसे कार्यन सुरुवात करू छु। हा। घरेर वास्तु शांती आजे कालेती छेनी, त्रेतायुगेती सुरुवात वेयाई छ। वा, वा। जो वास्तु नामेरो पुरुष आहे महाराज निर्माण वेगो। हा, हा। अन निर्माण वेताणीन घरज बांधेन जागा कोनी रखाडो तो। वा रे वा। पुरे 14 भुवनेर माई यापगो जना से देवन प्रार्थना किदे भा। हा, हा। कितीतरी जागा शिल्लक रखाड हमेन घर बांधे सारू। वा, वा। जना से देवेर प्रार्थनान मान देताणीन आथेती आंग वो कार्यन सुरुवात करच त्रेतायुगेती। जना हमार महाराज सुंदर वात के लंकार सुद्धा पूजा किदे। हा, हा। ओर सुरुवात छ करन कार्यक्रम आपणेन मुद्दो केताणी आंगेर कार्यन सुरुवात करेर छ। वा। ध्यानमूल गुरुमूर्ती, पूजामूल गुरुपद, मंत्रमूल गुरुवाक्य, मोक्षमूल गुरुकृपा। हा, हा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। बोल सेवालाल महाराज की जय। बोल निराकार भगवान की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। तुल्य वसंतराव नाईक की जय। बोलो सब संतन की जय। हे अनादि निर्गुण अंबा भवानी आजो रे, आजो रे। हे अनादि निर्गुण अंबा भवानी आजो रे, आजो नी। हे युगे युगे म याडी अवतार लीदी। वा भाई वा। तारे भगतेरो दुरक्षण कीदी। बोल, बोल, बोल। हे हाक मारू आजो नी, आजो भवानी महिषासुर मर्दनी। हे अनादि निर्गुण अंबा भवानी महिषासुर मर्दनी। हे ब्रह्मा विष्णून जन्म तू दिनी। वा, वा। ये सृष्टीरी याडी रचना तू कीदी। बोल, बोल, बोल। तू आजो आजो नी अंबा भवानी महिषासुर मर्दनी। हे अनादि निर्गुण अंबा भवानी महिषासुर मर्दनी। हे ब्रह्मा विष्णून जन्म तू दिनी। ए वा भाई वा। ये सृष्टीरी याडी रचना तू कीदी। बोल, बोल, बोल। तू आजो आजो नी अंबा भवानी महिषासुर मर्दनी। अनादि निर्गुण अंबा भवानी महिषासुर मर्दनी। हो, चराचरेर माई वास करेवाळ आदिमाया शक्ती। वा। पवित्र परमात्मा सेवादास महाराज। शाबास। आपण सेन वंदन करतानी चालू कार्यक्रम सुरुवात करा। हा व। दी शब्देर माई सेवालाल महाराजेन सुद्धा ध्यान करा, ध्यान करे। हे। सेवा भाया गुण तारो गाय दे, भेद जाय रे। तारो निर्मळ गाय दे। सेवा भाया गुण तारो गाय दे, भेद जाय रे। तारो निर्मळ रूप गाय दे। ए पेलो अवतार धेनु साधे। बाबा। दुसरो अवतार सुरा साधा। बोल, बोल, बोल। मोतीवाळा गुण तारो गाय दे, भेद जाय रे। तारो निर्मळ रूप गाय दे। मोतीवाळा तारो गाय दे, भेद जाय रे। तारो निर्मळ रूप गाय दे। ए पेलो अवतार धेनु साधे। बाबा। दुसरो अवतार सुरा साधे। बोल, बोल, बोल। आई वाळा गुण तारो गाय दे। गाय दे। तारो निर्मळ रूप गाय दे। सेवा भाया गुण तारो गाय दे, भेद जाय रे। तारो निर्मळ रूप गाय दे। हा, ए सेवा भाया तोन प्रार्थना कर रे छा। हा, हा। हमार माई कोई भेद बुद्धि वेणु। हा, येन बाजू काढ। येन बाजू काढना। हा, वा। ओसो कोनी? हा। हमेन एके विचारेती रेद। रेद। घर असावे घरासारखे। हा, नकोत निस्त्या नाती। आत असावा प्रेम जिव्हाळा। हा। नकोत नुसत्या नाती। नाती। जरा ध्यान करन बोल नी। हा, हा। नी तो एक माटी कर्नाटकेरो राव महाराष्ट्र। कोनी। अन रेवोनी बाई। हा रे। बाई रेवो जना ओन एकच वात आव। वा। काई कहू? काई? बाटी खायन बेसगो। बेसगो। अब स्वयंपाक र, र। चावळ र। र। अब ओन एकच वात आव। हा। एकच वात बोलू। एक। अब बाटी खायन बेसगो। बेस। जन स्वयंपाक र महाराज। हा, हा। पुरण पोळी, चावळ, धान, शेर। शेर। अब ऊ एकच वात का? का? बाटी खायन लगो। हा। बाटी खायन लगो का तो ऊ एकच वात का, बाई काई वरण चपाती काई लाई। हा, हा। ऊ काई का मला भात नाही। भात नाही। अब बाईन वाटा मग कलाई भरो भात कर मेलचुनी, भात नाही काकच कला। हाव नी। काई कहू? भात नाही। मला भात नाही। हा। बाई केटो भरन लावन वर ठामेम नाक द। नाक। आजी थोडा वेळाने विचार, काई आणू का? हा। जणू का मला भात नाही। मला भात नाही। भात नाही का जणी केटो भरन लान आजी वर थाळीम नाक द। अब हानू करता करता येरो भात नळडेन आवगो। आवगो। हानू खारोज नी हो। खाज रो। खाता खाता नळडेन आवगो। आवगो। जन आजी विचारी बाई काई लावू काई केला बाई। हा। नी केरो भात नाही। दम्यान केरो भात नाही, हा। मधी जात नाही। हा। आत्ताणी भरागो महाराज। हा। आसो भात होटो पलटी मारो, मारो, मारो। पुरी परात भरनाको। अरे वा। सुन वेणो बाळो। हा, हा। भजन काई क्यो छ? काई रा? सेवा भाई हमार माईरो भेद हटा। हटा रा। घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भीती। भीती। आत असावा प्रेम जिव्हाळा, नकोत निस्त्या नाती। हमार बाप दादा केगे। केगे रा। घर बांधन देख। देख। वाया करन देख। करन देख। खेत लेन देख। लेन देख। तीन वातेर गरज छ। छ, छ, छ। काई, काई? अन्न, वस्त्र आणि निवारा। वस्त्र आणि निवारा। हावनी। ये तीन वातेर आपणेन गरज छ। हा, रेन घर चावच महाराज। रेन घर चावच। खायन अन्न लागत। खायन अन्न लागत। ये डिलेन कपडा लागत। ये डिलेन कपडा लागत। लागत छे। करताणी केर छ। हा, हा। आज हमेन जर कृपा विय, हा बा। सेवालाल महाराजेर, हा बा। वसंतराव नाईकेर उपकार छ। याडी बापेर उपकार याडी बापेर उपकार छ। हा बा। अन ओरे काई ते आपणेन आब देखेन घर आसो मळरो। हा, याडी बापेर उपकार करन आवडा महल बंदो महाराज। आवडा महल बंदो छ। हा बा। नी तो लार लार हम। हा। खरो हमार महाराज के जो हम झुपडार माई तटीर माई रेते ते। रेते ते। डुंगर खोळार माई रेते ते। रे रे महाराज। घर कोनी देखेन मळो महाराज। हा, कोनी मळो। वो ढाकडार पानेती झुपडा छाप। छाप। माई दी थंब लगाव। लगाव। आडो एक आडिया मेल। मेल। अन छपरा काढ। हा बरं। अन वर माई लोक र हमार। हा। अन असे वेलाती दन काढे। हा। पण आज वो नाईक साहेबेर उपकार छ। छ र छ। कधीतरी हमार समाज शाळा शिको। शिको। कधीतरी नोकरीन लागो। लागो। पण हमेन जगेर दिशा कळी, दिशा कळी जय। करताणी काई वेज बाळो। हा, हा। हे घर बांधो छ रे, घर बांधो छ। हा, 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 हा। ओ घर माई कोण रेरो छ रा। घर बांधो छ रे, घर बांधो छ। ओ घर माई कोण रेरो छ। घर बांधो छ रे, घर बांधो छ। वारे, वारे, वारे। माई कोण रेरो छ। ए घर बांधो छ रे, घर बांधो छ। हो, महल बंदोच रे, घर बंदोच। वाह। ओ घरेर माई कुण रेरोच? हा, हा। 3.5 हातेरो बीबी घरच छ राजू महाराज। छ, छ। अन हाई बी बांध मेले जको घरच छ। हा, बरं। ये घरेन ही पाच वस्तू लागी। लागी। ये घरेन पाच वस्तू लागी। लागी। अन ऊपर जाय सारू महाराज पायरी लगा मेलो छ। हा, वा। काई सुंदर पायरी लगा मेलो छ। हा, बरी। वतराज कोनी वन दरवाजा लगाणू लागो। हा। अब घर बांध नाकते चारी वणीन बंद रेतो जमतो काई घर? कोनी, दरवाजा लागो। घरेन दरवाजा चाव छ। हा, वा। अन वजी दरवाजा लगाय वतराज कोनी। हा, हा। एक खिडकी लगाओ ऊपर। हा। वा, वा। ओरे माई बेटो देख रघु राजा रे। हा, हा, हा। काई घर बांधो रे, घर बांधो रे। अरे, अरे। हा, हा। हा, काई सुंदर घरेन बणाय महाराज। हा। वतराज कोनी रे? हा, हा। खिडकी लगायो। लगायो। खिडकी चावच महाराज। चावच नी। खिडकी कना हरदाव? कना? गरमी जर वेगी, जर न हवा लागी तो खिडकी हरदाव। उन्हाळेम देखलो। जर आपणेन हवा न लागी तो खिडकी हा। वगाडच। हावनी। अन खिडकी वगाडे नंतर काई कच? काई रा? वतराज कोनी। हा, हा। ए रंग देताणी सजाना कोना। चारी कोनारा किदो बराबर। हावा। ए काई सोबत रे। अरे, अरे। हा, हा। हा, ई घर बंदागो राजू महाराज। हा। ई घर बंदागो। बंदागो। संत महात्मा के लागे। के? 21 खन की माड़ी गगन बीच में खड़ी। हा, हा। जाड़ी तो धरती से भी जाड़ी, बड़ी तो आकाश से भी बड़ी। वा, वा, वा। आसी एक लाडार लाडी वो घरेर माई रेरी, घरेर माई। रे, रे। संत महात्मा वो घर महल बांधे महाराज जेन वा श्रीलंका कछ, जेन लंका नगरी कछ। हा, हा। पार्वती बणान लगा दिनी। वा, वा। बणा नाखे। हा। पण देखो महाराज, काई वात वेगी। काई रा? ऊ काई योगे ती। हा। वो सर्वारू शिर ताबेर माई चलेगी। चलेगी। अन चले जायेर नंतर ओर कन बी कोनी री महाराज, वो सर्वारू शिर दी बाई र। हा। वो दी बाई my थी। हा, हा। एकेरो कुबेर न एकेरो रावण र। र, र। पण एक वात आस वेगी। कस? ऊ सोके सोके माई ती सर्वारू शिर केलागो कुबेरेन लंका देनाको, लंका देनाको। लंका देनाको कुबेरेन, काई दन वेगे भियाओ नयन। वा, वा। दी दैत्याचा परे पाताळे में, पाताळे में। काई जबर देख पाताळे में, पाताळे में। हा, हो, बणायन लगाडो कसे सारू? हा? पार्वती देखे रे महाराज। हावनी। आज बी देख तुरा बाळू। हा। बाई मनक्यान हानू एखादी वास आवड जाणू। आवड जाणू। म्हणजे भगवान शंकर गेतो वैकुंठेन। हा। ओर सोबत पार्वती चलेगी। चलेगी। अबई वाया गेतो बाई मनक्या सोबत जाव। जाव, जाव। अब चले जार नंतर केरो वैकुंठेर माई भगवान विष्णुरो घर देख लीधी। वाह। भगवान विष्णुरो घर देख लीधी। हा। जको बाई मनक्या दम काढच काई महाराज? काढे नी, काढे नी। केलाग बाई काई कछ? काई रा? काई केलागो भगवान विष्णु महालेर माई रछ। हा, हा। काई सुंदर महाल छ। वाह। केलागो आपणेन घर रेन छेनी। हा, हा। पण घर रेन छेनी तो बांध। जन बांध नाके लंका तयार वेगी। वाह। पण ऊ सर्वारू शिर ताबेम चलेगी, सर्वारू शिर ती ओ कुबेरे कन चलेगी। हा, हा। पण ई वात। वाह। जो दैत्य वेत्ते, हा। वो जे कैकसी छ, वो दैत्येर भेद, ऊ महाराज, वो सर्वारू शिर कन आई, सर्वारू शिर कन। आई। काई दन चलेगे बिताना, रावण वियतो बापू निर्माण। बोल, बोल। ओ लंका रे वाजी कारण, कारण। ए सर्वारू शिर वाजी बोला भे। हो, जन वो लंकार ऊपर नजर र, वो दैत्यन जको लंका ताबेर माई करेर र। वाह। वो, ओर नंतर लंका जको रावणेर ताबेम गी, रावणेर ताबेर माई। पण सर्वारू शिर दानेम मळी ती, दानेर माई। मळी। तो एर सायु, वो लंकार जो वास्तु शांती किदे महाराज। हा। पण वास्तु नामेरो पुरुष जो जन्मेन आयतो। हा। ऊ जलमेन आ मेलो छ, अन ऊ पुरुष जलमो कुणसे वारेन जलमो? हावनी। कुणसे पक्षेर माई जलमो? म्हणजे दी पक्षेर एक मिनार। हावनी। एक कृष्ण पक्ष। हाव। आणि एक जगो आहे नी? आहे नी। काय? कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष। शुक्ल पक्ष। ये दी पक्षेपैकी, हा, एके पक्षेर माई वो वास्तु शांतीरो, वो वास्तु पुरुषेरो जन्म वियो। वा। आणि वो माता जलमते खवत काई कीदो? काई? से सृष्टीन 14 भुवनेन याप नाको, याप नाको। सारी येन व्याप नाको जना, से देवेन घोर पडगो जना। वा, वा। ब्रह्मदेव केरो सेन काईतरी विनंती करा रे ओ ना। आहा। से देवा ओरे गान, से देवा बोला रे जाओ। हा, से देव भरताणी ब्रह्मदेव विवत चले वो विनंती कीदो, हा, की अब काईतरी करणो लागिय। हा। जन ब्रह्मदेव विनंती कीदो, आणि विनंती करेर नंतर वो वास्तु पुरुषेन के लागे, भा, जे वेळेन कुणसी नवीन घरज कोनी, बक्कळ काई वाते छ। हावनी। कुणसी पूजार टाइमेन तार वास्तु शांती, जन राम सेतु बांधो जन सुद्धा वास्तु शांती कीदो महाराज। कीदो, कीदो। शांती कीदो। हा। वो कुणसी कार्येर माई तोन घर बांधे न वो काम कीदे तो तार पूजा कर्या, वो अन्न तोन मळेवाळो छ। ओर नंतर वो पुरुषेन विनंती करेर नंतर ऊ पुरुष वत शांत वेगो, शांत वेगो। अन शांत वेर नंतर, हा, हा। वतेती आंग सुरुवात वेगी, सुरुवात वेगी। वो त्रेता युगेती वर पच ऊ परतात चालू, ई परतात चालू वेगी। करताणी असो घर छ, घरेर माई शांतता नांदे सारू शिवा भाया, हा, तो, हा। प्रार्थना करा, प्रार्थना। ये घरे माई शांती वसे दा, सेवा कजी मानवाना वेला जाए दारा। घरे घरे माई शांती वसे दा, सेवा कजी मानवाना वेला जाए दारा। घरे घरे माई शांती वसे दा, सेवा कजी मानवाना वेला जाए दारा। ए, ये घर धर देवा मंदिरा। दया क्षमा शांती रे देवासा। विघ्नेन बाजू दबाजा सेवा कर मानवाना वेला जाए। घरे घरे माई शांती वसे दा, सेवा कर मानवाना वेला जाए। ए घर छे निरा देवा मंदिरा। वा भाई वा। दया क्षमा शांती रो रे देवासा। विघ्नेन बाजू दबाजा सेवा कर मानवाना वेला जाए। घर घर माई शांती वसे दा, सेवा कर मानवाना वेला जाए। हा, हो भगवान। घरे घरेर माई शांती वसेद प्रभु, हा। मानवान वेल जायद। वा, वा। भगवानेन प्रार्थना कर रे छा। हा बा। आजेरो ई कार्य जे घरेर वास्तु शांतीरो कार्य छ महाराज। हा बा। वो मुद्देर ऊपर जे काही जमे ओतरा बोलेर प्रयत्न करेवाळ छा। हा बा। कारण साधू संत के लागे, हा, हा। घर असावे घरासारखे, नको नुसत्या नाती। वा। आत असावा प्रेम जिव्हाळा, नकोत निस्त्या नाती। निकोत निस्त्या नाती। काई काई घरे मारा निस्ता नातोस। नातोस, नातोस। ई मार बाप छ, ई मार याडी छ, ई मारो भाई भाई छ। हाव। पण 6-6 मिना, 12-12 मिना एकमेकेन बोलेनी। बोलेनी, बोलेनी। कोण घर केतो आयेनी महाराज। केतो आयेनी। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। हावनी। घरेर माई प्रेमेती नांदी चाय। हा। घरेर माई एकमेकेन जिव्हाळाती रही चाय। रही चाय। ऊ घर छेनी रे महाराज, भगवानेरो मंदिरे सरीको घर छ। हाव। वतराज कोनी। हा, हा। दया क्षमा शांतीरो रे दवास। हाव। विघ्नेन दूर दबाद सेवकजी। हा। मांडवान वेल जायद। वा। ए, असो घर बांधाय सुंदर। ए, वा, वा। हा। वा, वा। उपकार धर याडी बापेरा। बोल, बोल। घर घर माई शांती वसेल। मानवान वेल जाय दे। घर घर माई शांती वसेल सेवक। मानवान वेल जाय दे। हा, फक्त घरेर ऊपर। गरज कशेर छ महाराज? घरे। चलकोडी तर का घर बांधस? हा। चलकोडीर घर मालम छ नी? हानू झाडेन बांधच, उलटो टांगन हेट बांधच महाराज। वा। पण बरोबर दरवाजो लगावच ऊ। हा, हा। कतेन जायरो, कतेन निकळेरो दरवाजो बणावच ऊ। बणावच। असो घर बांधच ऊ चलकोडी सद्दा। हावनी। करन केर छ। हा, हा। आपणेन रे सारू घर लागच। लागच। पेरे सारू कपडा लागच। करन आज जर ई उपकार जर विय। हाव। फक्त याडी बापेरो। हाव रे। सेवालाल महाराजेरो। छ। रामराव बापूरो। छ रे। वो सामका याडीरो। हाव। करतानी आपण आज आपणेन कळरोच की घर काई छ, घर काई छ। आपण घणे दन येलार माई जामेल छ महाराज। हावनी, हावनी। अंबाडीर भाजी खाव। हा। दुसरेर खेत भाडेती कर। कर। वो हमार बाप दादार वेलान जोड छेनी, जोड छेनी। घर भजन का। घरे घरे माई शांती वसे सेवक मानवाना। घरे घरे माई शांती वसे सेवक। ए दे दा, दे दा, दे दा सदा बुद्धि। बोल, बोल। ईज मांगणी मांगा रे तारे दिया। हात जोडू, जोडू, जोडू सेवक। घरे घरे माई शांती वसे सेवक। हा, फक्त भगवान तारकंती आज बुद्धी मांगा छा। हा। सेवाभाया बुद्धी आज देस। देस। आचे विचार देस। देस र। अब मनक्यान राजू, बाळू। हा। मन राजू महाराज मुंडेर माई आवच। हावनी। मनक्या कन दोई वाते छ। दोई वाते। आचोई आपणे कनच छ। बलाई खरेरो आपणे कन। अब मोबाईल छ मोबाईल। हाव। मोबाईलेम आचोई वतराच छ। बलाई वतराच। बलाई वतराच छ। हाव। तू येई मोबाईलेर माई आचोई वतराच छ न बलाई वतराच छ। छ, छ। तो आपणेन कन कुणसो करेर छ? हावनी। आचो। आचो, आचो कन करेर छ। हाव। आणि खराब जर भर लिदो नी महाराज। आचोच बोलेस आज तू बी। हा। आचोच बोलरो छु मग। हाव, मस्त बोले। आचो जर आपण कन किदे ना, आचो महाराज लेणू लागस। हा, हा। खराब लेर गरज छे महाराज। हा, हा। खेतेम रू लगाणू लागस। लगाणू लागस। बाजरीन पेरणू लागस। पेरणू लागस। तळेन लगाय कोई पेरस काई? ऑटोमॅटिक। तळ मनेती हुगस महाराज। हा। मनेती हुगस। हा। ओन खरपन फेकणू लागस बाजू। वा, वा, वा। वर माई दी तळ तो घणे खराब। आज तळ काढेनच बलाय तमेन महाराज चारीन। जन इचका कजो को तो कन्नाई मरेनी। हा, मरेनी। इचका मरच काई? बापरे, घणो खराब। अनु इळण ढगली जरी मेलनी तो वतच नुच पडी न वतच हारो हे जाव। हा। फक्त मरच कनाऊ। कना। पण वटान जर रोडे फेक दिने। हा। उपरेन टायर भरो तो जना। जेताण इचका मरे। हा, हा। पण येरे माई तळ छ। तळ छ। ये तळेन बाजू जर करेर विय तो एन साधू संत के लागे। हा। शरण सद्गुरूशी जावे, वा। आत्महित साधूनी घ्यावे, विश्व ब्रह्म जाणावे, न सवे पुन्हा ब्रह्म व्हावे। वा, वा, वा। उघडे उघडे काय जाणतील, कलियुगातील घुबडे। हा, हा। भगवान उगाडोच महाराज, आपण धुंडरे। हावनी। लोक धुंडरे देवे। धुंडरे, धुंडरे। मग भगवान धुंडेर गरज छे का? छेनी, छेनी। ए मन कदा धुंडरोची र दिवाना, मतो तारे कन बेठो तू। मन कदा धुंडरोची र दिवाना, मतो तारे कन बेठो तू। मन कदा धुंडरोची र दिवाना, मतो तारे कन बेठो तू। ए जळे थळे मा धुळे भाटा मा। वा, वा। अरे विश्वास भरो खाने खाने मा। ए मना कदा धुंडरोची र दिवाना, मतो तारे कन बेठो तू। मना कदा धुंडरोची र दिवाना, मतो तारे कन बेठो तू। आहो, वेळ हेगीच काय? टाइम हेगोच काय? 5 मिनिट रेगेच काय? 5 मिनिट बोलू जो। हा। पेलो राऊंड छ। हावनी। अब रप झप झप झपकारे जा। कमी टाइमेम ज्यादा। कमी टाइमेम ज्यादा रनकू निकळे भा। हा। हानू चालू छ। हावनी। पण अब कोनी राजू महाराज। हा, हा। आपण भगवानेन देखरे छा, भगवानेन धुंडरे छा। हाव। पण कतच भगवान? कतच, संत कत? केरेच, म कोनी केरो। हा, हा। मन कहा धुंडरोची रे बंदा, म तारे कन बेठो बेठो छू। हा। आपणो मुंडो आपणेन दकाय नी महाराज। दकाय नी, नी। उई देखो। हा। दकावच काई? दकाय नी महाराज। जन काई आंगेती आरसा लगा दिए, हा। जन बाप रे। हा। नाक काई छ, मुंडो काई छ, आकी काई छ, हा। जन दकाय आपणे। हावनी। बेन आकी आत छ नी। हाव। आकीरे कनेर वस्तु आकीन दकावच काई? दकाय नी। आकीर बापणी पर्यंत लट्टा छ, आकीन केणो कतरा लट्टा छ कबे। कुकाई दकाय। ये तो आई नी। हा, हा। अब मनक्या कच आकीती दकावच। आकीती? दकाव। मग कुछ आकीती दकाय नी महाराज। काय? अजिबात दकाय नी। ये शेख लोक दगरेच महाराज। अरे खरो केरो छू र म। तू दकाय नी। आकीती दकाय नी। कमाल। ए मना कदा धुंडरोची र दिवाना, मतो तारे कन बेठो तू। मना कदा धुंडरोची र दिवाना, मतो तारे कन बेठो तू। ए कहा धुंडरोची रानो माळेना। वा, वा। महाराज। हा। घोळेर माई वात रकाडेर छे। हा, हा। रकाडेर छे नी, क्लिअर क्लिअर करना केरो। हा। आंकीती दकावच। दकाव। दकावच। म केरो छू दकाय नी। कु काई? बेन आंकीती दकाव समजा। आपण आंकीती दकावच। आपण एखादी घरेर माई घुस गे। हा। घरेम चले गे। वो घरेम कत्तईच वजाळो छे। वजाळो छे। घरेम। वो मायर वस्तू लाभच तो? लाभे। आंकी छे नी काई वो टाइमेन? आंकी छ। आंकी रेताणी वत आंधळो वच। अन लोक केरे आंकीती दकाव। आंकी सुद्धा बंद पडच महाराज। हा। ए मना कथा धुंडारो दीवाना, माधो तारे कना भेटो। ए मना कथा धुंडारो दीवाना, माधो तारे कना भेटो। ए काशी कैलास, ए मंदिर मस्जिद। वा वा। ए मना कथा धुंडारो दीवाना, माधो तारे कना भेटो। बोल महाराज। ए मना कथा धुंडारो दीवाना, माधो तारे कना भेटो। आहो, तो ये भजनेर आनंद मानताणी हमार प्रेमी विनोद महाराज सिद्धेश्वर उनेर सामती 101 रुपयार देणगी यावो। धन्यवाद। सेवाभाया सामकडे आशीर्वाद। चालू विषयन सुरुवात। उनेर साथोसाथ नाम का बाबा? उत्तम महाराज आवंडेकर उनेर सामती सुद्धा 101 रुपयार देणगी आहे। धन्यवाद। तो एर सारू वेळेर बंधन छ, वेळ वेगो छ। और साथोसाथ आई हुई देणगी गणेश बदू जाधव, रेवाळ दुधाळा तांडा 51 रुपया, मोहन गुजर राठोड, गलांडी तांडा 51 रुपया, प्रकाश शिवलाल नाईक चव्हाण, चेअरमन 51 रुपया, शेषराव शंकरराव राठोड, अंजनवाडा 101 रुपया, विलास भोजा नाईक चव्हाण, सावळी तांडा 51 रुपया, माणिक बाबा जाधव, गलांडी 21 रुपया, रंगनाथ हरिलाल नाईक चव्हाण, एनु सामती 101 रुपया, और साथोसाथ साई प्रसाद संतोष राठोड, एनु सामती 31 रुपया, पंडित लष्कर आड्या 21 रुपया, विजय नंदू चव्हाण 21 रुपया, विलास बागू नाईक चव्हाण 21 रुपया, प्रदीप विठ्ठल चव्हाण पुणे, एनु सामती 51 रुपया, दिलीप भाऊ राठोड नगरसेवक गलांडी तांडा, एनु सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, ठीक छे, धन्यवाद। जे काही 101, 51, जे काही भेट दिने जेर बद्दल धन्यवाद। सेवाभाया सामकडे आशीर्वाद। वा। वेळेरो बंधन छ। अब एर नंतर जू सवे जे किये जू कार्यक्रम बोल्या, पेलो राउंड छ। हा, काही, हा। कमी ज्यादा काही जरी वेगो भी हो। हा। पब्लिक तो मस्त दिकारी से, क्षमा करेवाळा दिखारे छ। मस्त माफ करत तो महाराज। अतरा बोलन ठिकाणी थांबेर कोशिश करू छू। हा। सेवालाल भाया हो, आगेन झाले। उंबरीगडेरी सामकी माओ आगेन झाले। तो अतरा बोलून ठिकाणी थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल।